शुक्र दिन मदारीहाट बीरपाड़ा प्रखंड कर जुबली क्लब परिसर में तृणमूल कांग्रेस चा बागान श्रमिक यूनियन बटले एगो सभा कर आयोजन करल गेलक। ई दिन अलग अलग चाय बागान कर श्रमिक नेता मन के लेके ई सभा के करल गेलक। ई दिन तृणमूल नेता अभिषेक बैनर्जी कर धूपगुड़ी कर सभा और 21 जुलाई के कोलकाता में होवेक वाला बड़का सभा कर उपरे भी चर्चा करल गेलक। ई दिन सभा में उपस्थित रहलाए आदिवासी उन्नयन मंत्री बुलू चिकबड़ाइक, अलीपुरद्वार जिला सभापति प्रकाश चिकबड़ाइक, तृणमूल चा बगान श्रमिक यूनियन कर जिला सभापति वीरेंद्र बारा, कार्यकारी सभापति मन्ना लाल जोर, चेयरमैन नकुल सोनार और भी बहुते सदस्य मन।